ये देखो ना, आज हरे 16 दिसंबर और सही में पिक्चर के नाम भी। आलसी, आलसी। अब मैं देबेच नहीं करब, हाथ के निकल। छाला हो गई तब वो। एकदम मस्त लगत हे वाला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। तो फिर देखो, बिट्टू कैसे परेशान करत हे, मत बोल ऐसे कहाथे, अब करत बार बार बोलन भी नहीं देथे। और देखो, आज के ब्लॉग में मैं आज जल्दी नहा रहे हूँ, खा पी के 11:15 हो के भी नहा खा के तैयार, रेडी। और बेटू के सीरियल दिखात हूँ, आज नहा है बहुत दिन बाद। और धूप में बैठे हैं, देखो धूप में घाम तापत ना सीधा। और माऊ, या माऊ कहाँ चल दी थी? तो चलो, पता नहीं काखर घर धान मिंजवात हे, तो फिर बहुत सारा धुर्रा मन ह उड़त हे ऊपर, ये मन ह संगवारी हो, देखो ना, आवाज भी आत होही आप मन तक। फिर ये धान मिंजई पूरा पट्टई घर मन में, और कपड़ा मन में देखो पूरा धुला सुखाए हे, पूरा जाके वही में वो जमा हो जावत हे। ए बेटू ल देखो, नया हरकत करत हे, अंगूठा लेगत मुंह में। गंदू, गंदू। अभी होवत हे 12:30, और मना के हन सोए बर, मतलब कि बेटू ल सोए बर, मैं कांच बटन करूँ ब्लाउज में। जब भी देखो बोलबे ना, तब तब ना अप्पा ले बर आ जाथे। फेस में जगन पट्टी लगे हे, कुछ हो गए था, तब इसने रखना चाहिए ना। तब मास्क लेके लाए, देख ना, देखो मास्क लगा लगा घूमत हे भी। खाना खाए बर आहे, दे आधा मोला। अउ पापा, माँ बोली, "बाबू कहाँ है?" कहिता, तोरे नाम लूँ। पापा बर रखे रही साधन। पूछी तो नाम लूँ, नहीं खास कहिके। का लइका असन भात खात हस ते? अतना कन भात देवई ये देख। अतना लइका मन भी अभी खा ढिंडा, ढिंडा, ये करके देना चाहिए ना गा। चल गा, खाए ले। अब ज्यादा फेमस मत करे, आजे बस दे वैसने रोज तोड़ के देखा। आलसी, आलसी। आलसी खुद तो ना, आजे बस दे वैसने रोज वैसने तोड़ के देखा। देखो संगवारी हो, खाना ला लेके मोर कतना बुराई करिस हे, डिंठा डिंठा देस, कतना सारा देस इसे की, लेकिन सब्जी के बारे में एको शब्द नहीं बोलिस कि यहू निकाल ले की। ओला कैसे खाते? सब्जी तो एकदम चहता हरे। सब्जी ज्यादा खवाथे ना। ओ दे, वहू ल बोलना चाहिए ना कि सब्जी ले निकाल ले खाना, इसे की नहीं बोलिस हे भी। खाना के लिए मोर बुराई कर दिस हे। का हो गे? हैं? भात देना गा। अब मैं देबेच नहीं करब, हाथ के निकलवाए से मोर बुराई करे से मैं खुद नहीं दऊँ जा। अब हाथ दे रहा रहे चूल्हा में जा निकाल के ला। मोर पता रहिस हे दोबारा मांगी इसे कि ना मैं खुद ना भात ला ना तब फिर से खाना ला मांगत हे। इसने करथे हम मोला, मतलब बार बार ना नचवाथे, काम करवाथे। ए ले, अब अतने सब्जी में खा, मैं सब्जी लाने जा। मजाक करथे। अब डालहूँ तन फेर कि भी कैसे उलदत हस, ऐसे कि देखा ले, अच्छा, तुहूँ डाल। सब्जी लगी कि नहीं लगी? तब एक कन है तो। छाला हो गए तब वो एक कन में खाओ, ऐसे नहीं सोचे। अब्बड़ रेंगाथे, अब्बड़, अब्बड़, अब्बड़। अउ एला काहे कुछ मांगबे नहीं, तलकर ह भड़क जथे, पूरा आगी लग जथे। मोला ना अब्बड़ मन करत घूमे बर जाए कोनो डहार। जान त रेंग जा। वैसने वाला नहीं भाई, बहुत दिन हो गए नहीं गेन त कोनो डहार लेगतेस घुमाए बर, इसे बोलत हूँ। परम दिन बाजार है हमारे गांव के, बाजार घुमा ले काली, हे परम दिन, ठीक? आज तो शनिवार है। आज शनिवार है? हाँ, त परम दिन सोमवार के भरत है हमर गांव। शुक्रवार है आज। सोमवार के भरत है हमर गांव के बाजार ह। संडे। त ते कैसे सोमवार के ले मोला घुमाए बर केथस? अच्छा, शनिवार है। ले, एला दिन बाद याद नहीं हुआ मोला, कैसे का हाथ घुमाए ले हूँ। एक दिन छुट्टी कर देता। एक दिन दुकान नहीं गिसे त दिन ह एती तेती हो गे संगवारी हो, भुला गे हेवे, देखत हो। काम के गए सभी लेट होथे। खान त मैं तो लथोई ना धरे हूँ। देख ना वहाँ स्टाइल में कैसे करे हेवे वहाँ अपन बाल ला, चीरा मरवाए, मांग निकलवाए, मांग निकलवाए। अरे देख, नहा, तुरंत तेल लगा और दुकान भाग। हाँ। कंघी उंघी करे कोई जरूरत नहीं, इसे सब हटा दे सीधा एकदम। कैसे कि पुर्रू कटिंग। जब बाल रहिस ना बड़े बड़े, त एकदम मस्त दिखे हैं तोर फेस ह, मतलब ते अच्छा दिखस। अउ बाल छोटे छोटे हो गए त मोला उतना खास नहीं लगे। अभी हो गए शाम, लेकिन अभी मोर बर्तन साफ नहीं होए संगवारी हो। मतलब मैं सिलाई वाला काम करत हूँ, तेकर सेती देखो बर्तन मन रखा हे, 5 मिनट लगही, ज़्यादा टाइम नहीं लगही ओला साफ करत। और कंघी लेवा खोजे हूँ, लेकिन मैं ह बहुत खोजत रहे हूँ कहाँ अइसे करके, वो अभी दिखिस ना तो पता चलत हे। और कपड़ा मन ल अभी मैं जमाए नहीं हूँ, 2-3 दिन हो गए हवे। बुक सब कपड़ा मन ल देखो कतना सारा रखा हे। अभी 5:10 हो हवे, झाड़ू भी लगाहूँ और थोड़ा से बचे हवे सिलाई काम, ओला भी करना है, तो सिलाई भी काम करहूँ। तो किचन में देख लेथों, कुछ बर्तन तो नहीं है साफ करे के। खैर किचन में खाना नहीं बनत हवे, देखो चूल्हा में बनात हों, त किचन ना एकदम मस्त लगथे मोला, एकदम साफ सुथरा। ए डहार भी ना ज़्यादा मतलब कचरा नहीं रहा है हॉल में, सिर्फ मैं सिलाई करथों तिही बस निकलथे। मैं यहाँ काली पूरा साफ करे हूँ ए डहार ला, ड्राम बस हवे, देखो टब में पानी अभी भरे, सब ला हटा दे रहे हूँ। तो सबसे पहले जात हूँ मैं यहाँ झाड़ू लगा लेथों, ओकर बाद बर्तन वगैरह मांजहूँ और रूम ला भी थोड़ा से साफ सफाई करे के बचे। ये देखो टीवी हो गई रहिस हवे खराब, मतलब टीवी नहीं बॉक्स ह, तो पति देव ह नया वाला वो बॉक्स लइस हवे दुकान से, देखथन चलथे कि नहीं। मस्त वाला। एकदम मस्त लगत हे वाला, एक डिजाइन भी है दिखा। नान चिन्ही ना एकदम। एकदम मस्त सुंदर लगत हे। अरे एकदम सुंदर लगत, मस्त लगत। देखो ये वाला हरे है, अभी लिस थे हम, मतलब लगात ते वाला हरे। ये हमरे दुकान के हरे, तेकर सेती लाहे संगवारी हो। देखो दोस्तों, ए पहली लग रही तैसी लागत तुमला तो। ए हाँ, वैसे। हाँ, लेकिन वैसने टाइप के हरे कहा था, ये वाला हाँ। वो ज़्यादा बेस्ट लगत ते पकड़े से ते मोला एकदम पसंद आ गई। चलो देखथन चालू होथे कि नहीं होवे। ओ दिन बेसी बोले रही हवस। टीवी डहर खसक गे तइसे लागत मोला सामने डहर। कतना दिन के बाद टीवी देखे के नसीब होत हेवे। या। वो सेटिंग करे लगी तइसे लागत हे। है ना, फिर से दे। ए देखो ना, आज हरे 16 दिसंबर और सही में पिक्चर के नाम भी 16 दिसंबर है। हाँ दादा, मैं कैसे कहा थे, मैं कैसे डेट ला दिखावत हे, इसे कहा थे, आज 16 दिसंबर हरे के। इसी कुछ भी पिक्चर है भी का 16 दिसंबर वाला? ये भी ठीक है, लेकिन ओकर डिजाइन के साथ साथ वो मोला बहुत पसंद आ गई एक के हम। हाँ ना? हाँ? अच्छा। और करनी है बस? पापा बेटू, पापा के पास नहीं जाएगी, पापा के पास नहीं जाएगी? जा ना, पापा चॉकलेट देंगे, चॉकलेट, पापा चॉकलेट देंगे, जा। हाँ, चॉकलेट देंगे, हाँ, जा बेटू। तई फेंके सो कर चॉकलेट ला। कहाँ चॉकलेट? ये देखो, बेटू अभी सो के उठिस हे, अभी बजत हे 9, और 8:45 बजे सो के उठिस हे। कहाँ चॉकलेट? पता नहीं के बजे सो। मत दिखाओ, मार देथे चट ले।